पुत्र जो तसव्वुर करण ला तौफीक अता फरमाई। कुरान पाक जी सूरह फातिर जी आयत नंबर 11 का तिलावत आहे। अल्लाह सही इन आयतुन जे अंदर पंहिंजी इंसान के पैदा करण जे बारे में तरतीब के अल्लाह से ॿुधाइण फरमायो ऐं उन खां बाद में वरी अल्लाह से ॿुधायो त जहान जे अंदर मखलूक जो दारो मदार पानी ते आहे, इन पानी के भी अल्लाह पैदा फरमायो ऐं उन खां बाद में वरी रात ऐं ॾींहं जो ताल्लुक भी इंसान सां, रात के ॾींहं में दाख़िल करण, ॾींहं के रात में दाख़िल करण, सिज के पंहिंजे जगह ते ऐं पंहिंजे दौरान यानी जेका उन जी जगह मुक़रर आहे उन ते हलाइण, चंड के हलाइण, ये सब जो सब ख़ासियतूं मुंहिंजे अल्लाह जी ज़ात जो आहिनि। अल्लाह तबारक व तआला खां अलावा इहा ख़ासियत ॿिए कंहिंजी बि न आहे। अल्लाह तबारक व तआला कायनात जे अंदर ख़ालिक अकेलो आहे, अल्लाह सां गॾु कोई शरीक न आहे। ऐं मुसलमान खे अल्लाह तबारक व तआला इन जे करे इस्लाम जो ईमान जो दर्जो अता फरमायो जो मुसलमान अल्लाह जी ज़ात खे अकेलो करे मञे ऐं इन मुसलमान खे अल्लाह तबारक व तआला जे कानूननि खे, उसूलनि खे मञणो पवंदो। ईअं रोशन ख़्याली जे नाले ते या ॿियनि ज़रियनि जे नाले ते मुसलमान खे पंहिंजे अक़ीदे ऐं पंहिंजे मज़हब खे छॾण जे अंदर कंहिं बि क़िस्म जी गुंजाइश न आहे रखी वई। इस्लाम अल्लाह तबारक व तआला जो प्यारो दीन आहे। ॿियनि मज़हबनि ऐं मसलकनि सां सुहिणे सलूक करण जो हुकुम फरमाई, पर उन्हनि जे मज़हब ऐं मसलक जे अंदर जेको आहे दाख़िल थियण जी इस्लाम जे अंदर कॾहिं बि इजाज़त न आहे। जीअं अॼु 25 डिसंबर हुयो, ईसाइन जे जेको आहे मल्हाईंदा आहिनि 25 डिसंबर हज़रत ईसा अलैहिस्सलाम जे पैदाइश जो ॾींहुं मल्हाईंदा आहिनि ईसाई। असांजा काफ़ी मुसलमान उन्हनि खे ख़ुशि करण जे लाइ चवंदा आहिनि इहा असांजी मसीह बिरादरी आहे, लिहाज़ा उन्हनि खे साईं असां क्रिसमस चवंदासीं, फलाण चवंदासीं। जेकर उन्हनि खे झलियो त चवंदा त इहे त रजत पसंदि आहिनि, इहे त मुला आहिनि, इहे त फलाणा आहिनि। असुल ॻाल्हि आहे त जेकॾहिं तव्हांखे पंहिंजे अबे जे मथां गैरत आहे त पोइ तव्हां इंसान बि आहियो, अम्मा जे मथां गैरत आहे त पोइ इंसान बि आहियो। तव्हांजे अबे जी को ख़िलाफ़ वर्ज़ी करे, उन जे नज़रिए खे को न मञे त मुआशरे जे अंदर तव्हां उन जी जेका पाड़े जी या मुआशरे जी आहे ओतिरो त खणी गॾु हलंदा त पाड़े जे अंदर रोड ख़राब थी पियो त गॾिजी करे हलो कंहिंसां मिलण, पर उन सां ताल्लुक ऐं रिलेशनशिप या उन सां न वधाईंदा। छो? सम्झंदा त मुंहिंजे अबे सां विढ़ियल आहे, मुंहिंजे अम्मा जे बारे में हिन औरत घटि वधि ॻाल्हायो। अल्लाह तबारक व तआला जे बारे में जेको चवे त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह जो पुटु आहे, तूं उनखे बि मुबारक ॾींदे त पोइ रब लानत कोन कंदो। इन में मुला हुजण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? इन में इंता पसंद जी कहिड़ी ॻाल्हि आहे? अल्लाह तबारक व तआला अकेलो आहे। अल्लाह पाक लम यलिद वलम यूलद, रब फरमाए त मां न के मां ॼाम न वरी कंहिंखे ॼणियो। तव्हां सभु मां अल्लाह तबारक व तआला जी पैदाइश ख़िलक़त आहियो। उन में जेको आहे ॼणण ऐं जेको आहे पुट जो को तसव्वुर ई कोन अल्लाह पाक वटि। अल्लाह पाक क़ुरान जे अंदर उनखे वाज़े करणु फरमायो। ख़ैर इहो अलॻि मौज़ू आहे, मूं हिकिड़ो अर्ज़ु कयुमि, इंसान खे मुसलमान खे अल्लाह इहो शरफ़ अता फरमायो तॾहिं जॾहिं तौहीद ते मज़बूत थी करे बीह रहियो, बुनियाद खे मज़बूतीअ सां झले करे बीह रहियो। पोइ अल्लाह साईं उनखे सम्झाइण जे लाइ फरमाई वल्लाहु ख़लक़कुम मिन तुराबिन, अल्लाह साईं तव्हांखे पैदा फरमायो मिटीअ मां, सुम्म मिन नुतफ़तिन, पोइ वरी तव्हांखे नुत्फ़े मां पैदा फरमाई, माना मिटीअ मां पैदा फरमाई। आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह से मिटी ॻोहे करे ठाहिणु फरमायो। जेकॾहिं डायरेक्टली तव्हां ॾिसो त आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह डायरेक्ट मिटीअ मां पैदा फरमायो। फ़रिश्तनि खे चई वञो ज़मीन तां मुख़्तलिफ़ जायुनि तां मिटी खणी अचो, किथां ॻाढ़ी, किथां कारी, किथां गंदमी कलर जी, किथां कहिड़ी, किथां कहिड़ी, किथे अछी मिटी आहे न, मिटियुनि जा क़िस्म आहिनि। फ़रिश्तनि पेश कया, अल्लाह पाक पंहिंजी कुदरत सां हुनजो गारो घोराए करे आदम अलैहिस्सलाम जो ढांचो ठाहे हुन में रूह फूकियो। ऐं वरी इनडायरेक्टली अॼु बि इंसान मिटीअ मां पैदा थो थिए। इंसान ज़ाहिर आहे जेकॾहिं माउ पीउ खाइनि था न, इहो खाधो किथां थो निकिरे? मिटीअ मां थो निकिरे। सब्ज़ी मिटीअ मां थी निकिरे, अटो अनाज तव्हांजो मिटीअ मां थो निकिरे। तव्हां गोश्त खाओ त गोश्त किथां थो ठहे? मिटीअ मां ड्रब खाई करे जानवर या गाहु खाई करे जानवर वॾो थिए थो, हुनजो जिस्म ठहे थो। इनडायरेक्टली अॼु बि इंसान मिटीअ मां थो ठहे, हुनजो रतु बि मिटीअ मां थो ठहे, त हुनजी मनीअ जो नुत्फ़ो बि मिटीअ मां थो ठहे। अॼु बि अल्लाह इंसान खे मिटीअ मां थो पैदा फरमाए। फरमाईंदा सुम्म जअलकुम अज़वाजा, पोइ वरी तव्हांखे अल्लाह जोड़ा जोड़ा बनाइण फरमायो, हेॾा नर हेॾा माद। अल्लाह साईं पंहिंजे कुदरत सां जेकॾहिं अॼु अची करे साइंस जेकॾहिं अची मुक़ाबिलो करे त साईं असां जेको आहे ॾिसी सघूं था त किथे नर किथे माद। अञा तव्हां सिर्फ़ु दूरबीन जे ज़रिए सां सिर्फ़ु माउ जे पेट में इहो अल्ट्रासाउंड कढी करे सिर्फ़ु निशानी ॾिसी करे ॿुधायो था, उनखे बि हज़ारे करोड़े साल गुज़री विया। अल्लाह त अॻु में इन इंसान खे पैदा करे ॾेखारियो।
फरमाई त तव्हांखे जोड़ा जोड़ा अल्लाह पाक पैदा करणु फरमायो वमा तहमिलु मिन उनसा ऐं फरमाई त जेका औरत जे पेट जे अंदरि जेको हमल जेको आहे रुकियल आहे वला तदउ ऐं जॾहिं वरी हमल खे ॿाहिरि थी कढे इल्ला बिइल्मि इन्हनि सभिनीनि शयुनि जो इल्मु अल्लाह वटि ऐं सिर्फ़ु एतिरो न तव्हां त अल्ट्रासाउंड कढी करे तव्हां दावा कई त साईं असांखे ख़बर पइजी अल्लाह फरमाए त बीह काथे ॻाल्हि आहे अल्लाह ख़ालिक़ आहे फरमाईंदा वमा युअम्मरु मिन मुअम्मरिन वला युनक़सु मिन उमरिही इल्ला फी किताब तव्हां त हाणे था दावा कयो अञा उन जो वजूद ई न आयो अल्लाह वटि अॻ में ई उहो लिखियल आहे अञा बच्चो पैदा न आहे थियो अल्लाह साईं जॾहिं हिनखे 4 महीननि खां बाद में रूह फुकराइण फरमायो फ़रिश्ते खे चई फ़रिश्ता वञो हुन जो लिख उमिरि हिनजी केतिरी थींदी रिज़्क़ हुनखे केतिरो मिलंदो किथे ज़िंदा रहंदो साईद थींदो या बदबख्त थींदो अल्लाह पाक माउ जे पेट जे अंदरि ई उनजी जेका आहे किताब ते लिखाइण फरमाई पोइ जो हाणे अल्लाह जी ज़ात सां ॿुधायो त 100 साल उमिरि थींदी आहे 60 साल उमिरि थींदी इन जो इल्मु अल्लाह जी ज़ात खे फरमाईंदो वमा युअम्मरु मिन मुअम्मरिन कंहिं बि उमिरि वारे जी उमिरि थिए थी वला युनक़सु मिन उमरिही ऐं उनजी उमिरि खां का बि शइ घटि नथी थिए इल्ला फी किताब मगर उहा किताब जे अंदरि लिखियल आहे अल्लाह जी किताब जे अंदरि इहा शइ लिखी पई आहे त हिनजी उमिरि 60 साल थींदी 40 साल थींदी केतिरी थींदी अल्लाह पाक खे हिन शइ जो इल्मु आहे ऐं फरमाई त जेकर इंसान सवाल पैदा थिए साईं नौजवान हुयो वञे पियो 20 सालनि जी उमिरि में ताक़तवर हुयो रस्ते में वञे पियो अचानक अंधी गोली जो निशानो बणिजी ख़तमु थी वियो तव्हां या असांजे लाइ अचानक अल्लाह खे ख़बर ई एतिरी वफ़ा कंदो अल्लाह खे इन शइ जो इल्मु आहे अल्लाह तबारक व तआला खां इहा शइ ॻुझी न आहे अल्लाह तबारक व तआला खे इन शइ जो अॻु में ई इल्मु हुयो जीअं तक़दीर जे बारे में केतिरा माण्हू शैतान जे धोखे जो शिकार थींदा आहिनि त अल्लाह तबारक व तआला खे जहन्नम में विझणो हूंदो उहो ई पवंदासीं जन्नत में विझणो हूंदो उहो ई पवंदासीं इहो अल्लाह तबारक व तआला जे कुदरत जे मथां एतिराज़ आहे छाजे करे जेकॾहिं रब जो अॻु में फ़ैसिलो थियल हुजे हा त अल्लाह हिन क़ुर खे नाज़िल न फरमाया अल्लाह मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे न मोकिलिया अल्लाह साईं इहे प्रोग्राम कया ई इन जे करे त इंसान खे अल्लाह इख़्तियार ॾिनो पंहिंजे इख़्तियार सां हा बाक़ी इहा हिकिड़ी अलॻि शइ आहे अल्लाह पाक खे अॻु में इल्मु आहे इन शइ जो त हीउ पंहिंजनि करतूतनि जे ज़रिए सां जहन्नम में वेंदो या पंहिंजे करतूतनि जे ज़रिए सां जन्नत में वेंदो इहो इल्मु अल्लाह जी ज़ात खे आहे इहो इल्मु अल्लाह जी ज़ात खे आहे पर अल्लाह तबारक व तआला इंसान खे इख़्तियार ॾिनो जेकॾहिं इख़्तियार जो मुनकिर थींदो त पोइ इहो इंसान मुस्लमान न चइबो इख़्तियार जो मुनकिर थींदो त मुस्लमान न चइबो छाजे करे असुल आहे बाने खे अल्लाह इख़्तियार ॾिनो बाना मुतवज्जह थी वियो अल्लाह जो हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उम्मत खे रहनुमाई फरमाईंदा हुआ उम्मत खे जेको आहे इन क़ुर जे तरफ़ सॾींदा हुआ इस्लाम जे तरफ़ सॾींदा हुआ इहो सॼो जो सॼो प्रोग्राम अबू जहल खे बि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन दावतूं ॾिनियूं हालांकि अल्लाह पाक खे इल्मु हुयो त इनखे जेको आहे हिदायत कोन मिलंदी इहो अल्लाह पाक जो इल्मु हुयो पर दुनिया जो मामिलो अल्लाह इंसान जे इख़्तियार ते रखणु फरमायो जेको तोखे सम्झ में अचे थो क़ुर में हर जॻह ते अचे थो न वहुम ला याक़िलून इहे नथा सम्झनि इन ॻाल्हि खे अल्लाह इंसान जे अमल जो दारो मदार अकुल सां गॾु फरमायो पंहिंजे अकुल जे मुताबिक़ अमल कर उन खां बाद में अल्लाह तबारक व तआला खां फज़ल जी तलाश कर रब खां फज़ल जी दुआ सो क़ुर फरमाए त इन ज़ालिका अलल्लाहि यसीर अल्लाह तबारक व तआला जे मथां इहे कम सवला आहिनि वमा यस्तविल बहरानी हादा अदबुन फुरातुन फरमाई त इन्हनि बहरनि खे अल्लाह तबारक व तआला बराबरि हलायो ॿ बहर पाण में हलनि था हिकिड़ो मिठो आहे ज़ाइक़े में साइगुन शराबुहु ऐं फरमाई त उन जो पीअण वरी ॿियो वरी उन जे भरिसां हले थो वहादा मिल्हुन उजाज जेको उन सां मिली करे हले थो फरमाई त उन जो ज़ाइक़ो वरी कोड़ो बिल्कुलु कोड़ो मरजल बहरैनी यल्तक़ियान क़ुर में अचे थो न इन इलाइक़े जो नालो बि जेको आहे मशहूरु आहे उन जॻह ते ॿई बहर गॾु था हलनि हिकिड़ो कोड़ो ऐं ॿियो मिठो ॿई पाणी ॿिन्ही जे विच में का दीवार ऐं भित बि न आहे ॿिन्ही खे गॾाए थो हलाए अल्लाह पर मिठे खे ताक़त न आहे जो कोड़े पाणी जे अंदरि दाख़िल थिए ऐं कोड़े पाणी खे ताक़त न आहे जो मिठे जे अंदरि दाख़िल थिए इहा आहे अल्लाह पाक जी कुदरत इहा अल्लाह पाक जी हालांकि ॿिन्ही जे अंदरि रिक़त साॻी आहे नरमी साॻी आहे पाणी ॿई आहे तव्हां हिते लूण वारो पाणी आहे साईं मुंहिंजे खे चवां त मिठो पाणी घराए ॾिसो ॾिसो कीअं मिले सो फरमाईंदा हादा अदबुन फुरातुन साइगुन शराबुहु व हादा मिल्हुन उजाज ऐं वरी अॻिते कुदरत जो इज़हार फरमायो मिन कुल्लिन तअकुलून लहमन तरिया ऐं केतिरा तव्हां खाधा खाईंदा आहियो कुल्लिन तअकुलून लहमन तरिया फरमाई गोश्त खाईंदा तव्हां ताज़ो बहर मां तव्हां शिकार करे मच्छीअ जो ताज़ो गोश्त तव्हां खाईंदा आहियो व तस्तखरिजून हिल्यतन तलबसूनहा ऐं फरमाई त वरी तव्हां इन मां जेको आहे बहर मां या वरी जबलनि मां तव्हां इनखे ज़ेवर कढंदा आहियो जंहिंखे तव्हां पाईंदा आहियो तलबसूनहा फरमाई तव्हां हुनखे ढकींदा आहियो पंहिंजे मथां औरतूं ज़ेवर पाईंदियूं आहिनि सोन निकिरे थो न जबलनि मां या मोती निकिरनि था इन मां बहर मां इन्हनि बहर जे अंदरि एॾे हसीन जमील मोतीअ खे ठाहिण वारो पैदा करण वारी ॻाल्हि अल्लाह जी
ऐं उनजी बि तव्हां हिस्ट्री पढ़ी ॾिसो अल्लाह पाक केॾो कुदरत जो मालिक आहे। इहा सिपी जेका आहे हिन समुंड में ॿाहिरि निकिरे थी, जॾहिं बरसाति वहे थी, बरसाति जो कतिरो हुन सिपी जे अंदरि पवे थो, सिपी पंहिंजो मुंहुं बंदि करे समुंड जे अंदरि घुत थी हणे, उते अल्लाह तबारक व तआला हिन पाणी जे कतरे खे अहिड़ो ख़ूबसूरत मोती थो बनाइण, फरमाए जो दुनिया जे अंदरि उनजी क़ीमत लखनि करोड़नि जी। सुभान अल्लाह, बेशक। सो फरमाईंदा हिल्यतन तलबसूनहा व तरल फुल्क फी मवाखिर। ऐं वरी तव्हां ॿेड़ियुनि ॾे नज़र कयो, इहे ॿेड़ियूं कीअं थियूं पाणी जे मथां हलनि, इन्हनि खे पाण खे ताक़त आहे। तव्हांजो अञा तव्हांजी तिजारत सॼी जेका आहे पाणी जे मथां आहे। सफ़र त जेको आहे असां इंसान जहाज़ में खणी कयूं था, पर तिजारत जो ताल्लुक़ जेको आहे अक्सर पाणी सां, इहो ॿाहिरि न हुजे न बुख मरी वञे। हिक ॿिए जूं ज़रूरत जूं शयूं इंसान मुंतक़िल करे थो हिक ॿिए जे तरफ़, जेका आहे तिजारत इहा इन पाण ॿाहिरि जे ज़रिए सां आहे। क़ुरान फरमाए थो तरल फुल्क फीहि मवाखिर, तव्हां ॿेड़ियुनि खे ॾिसो कीअं थियूं चीरे करे हलनि पाणीअ में, लितबतगू मिन फज़लिही, ताकि तव्हां तलाश कयो न पाणीअ में अल्लाह जो फज़ल, वलअल्लकुम तशकुरून, फरमाईंदा हुन जे बावजूदि तव्हां शुक्र अदा छो नथा कयो, अल्लाह जी ज़ात जो शुक्र अदा छो नथा कयो। जीअं कंहिं चयो न त बीमारी जे हालत में इस्पताल जो बेड केॾो बि एयर कंडीशन हुजे, केॾो बि साफ़ सुथरो हुजे, उन जे मुक़ाबले में घर जो सादो ऐं जेको आहे ख़राबु बिस्तरो जेको आहे अल्लाह पाक असांजे लाइ ॼण हिकिड़ो जन्नत जो टुकड़ो करणु फरमायो। सुभान अल्लाह, बेशक। हिकिड़ो माण्हू इस्पताल जे बेड ते सुतो पियो चवंदो त सॼी ज़िंदगी ते गुज़ारिया, घर जेको आहे उते फाटल ऐं रिलियूं हुजनिसि ऐं छिगल खट हुजेसि, उते जेके आहिनि मेरा जेके आहिनि बिस्तरा हुजनि, उनजे बावजूदि चवंदो घर में अल्लाह जेका राहत रखी आहे, इस्पताल अचे नए बिस्तरे ते राहत वञे। बेशक, सुभान अल्लाह। ऐं अहिड़े नमूने सां जे चवंदा आहिनि त इंसान जेकॾहिं रिस्क जी तंगी आहे न, तॾहिं बि पंहिंजे साह जी कुशादगीअ ते नज़र करे अल्लाह जो शुक्र अदा करे। रिस्क जी तंगी आहे, खाए त थो न इंसान खे अल्लाह रिस्क ॾिनो त आहे न, पोइ खणी तंगी आहे, तकलीफ़ आहे, उनजे मुक़ाबले में उन्हनि जो अशर ॾिसो जिन जे मथां वरी साह जी तंगी लॻी पई आहे, वीचारा साह खणण में आज़ुर्द आहिनि, तकलीफ़ आहे। तव्हां इस्पतालुनि जा चकर लॻाए ॾिसो, अलाए कहिड़े कहिड़े क़िस्म जूं बीमारियूं आहिनि, केतिरा इंसान अहिड़ा आहिनि जिन खे अंदाज़ो ई न हुयो, बग़ैर कंहिं बि तयारी जे जेको आहे हिन आख़िरत जे सफ़र ते रवाना थी वियो। ऐं हुन में उमिरि जो बि क़ैद न आहे, को 100 साल को 60 साल, कॾहिं बि कंहिंसां बि को बि मामिलो थिए थो, मामिलो न बि थिए, राति जो बिस्तरे ते सुतो पियो हुजे, भला बिस्तरे ते सुतल न पियो हुजे, हलंदे फिरंदे बि अल्लाह पाक हुनजो साह कढी छॾे त मर्ज़ी जो मालिक। अहिड़ा खोड़ वाक़िआ अखियुनि जे मुशाहिदे जे साम्हूं गुज़रिया। सो फरमाईंदा युलिजुल लैल फिन्नहार, वरी अल्लाह फरमाई त जेको दाख़िल करे थो राति खे ॾींहं में, वयुलिजुन नहार फिल लैल, फरमाई त वरी ॾींहं खे दाख़िल करे थो राति में, पंहिंजी मर्ज़ी जो मालिक आहे। तव्हां सियारे ऐं ऊन्हारे जे अंदरि ॾिसो, नमाज़ूं तव्हां पढ़ो था, पोणा 2-2 कलाक जो फ़र्क़ु अची थो वञे राति ऐं ॾींहं में। हीअं जेको आहे सिज उभिरे थो 7:15 जे वेझो, 7 लॻी 10 मिंटनि ते, हली हली करे वरी जेको आहे अहिड़ो वक़्तु ईंदो जो 5:30 बजे सिज उभरंदो। सुभान अल्लाह, बेशक। सो अहिड़े नमूने 5:15 बजे सिज उभरंदो, पोणा 2-2 कलाक जेको आहे वक़्फ़ो अची थो वञे। इहो सभु कंहिंजी कुदरत आहे? फरमाईंदा उन रब जी कुदरत आहे जेको राति खे ॾींहं में, ॾींहं खे राति में दाख़िल थो फरमाए। सुभान अल्लाह, बेशक। फरमाईंदा वसख़र शम्स वल क़मर, ऐं फरमाईंदा सिज खे ऐं क़मर खे अल्लाह मुसख़र करणु फरमायो। इन सिज जे ज़रिए सां अल्लाह पाक मौसमूं कीअं थो मटाइणु फरमाए। अल्लाह पाक जो शुक्र आहे जो रब असांजे मुल्क जे अंदरि 4 मौसमूं रब सां अता फरमायूं, वरना केतिरा अहिड़ा मुल्क ॾिसो जिन जा तव्हां मिसाल ॾींदा भई यूरोप, त उन्हनि में केतिरा अहिड़ा मुल्क आहिनि जिन वटि सिज त आहे, किन वटि त सिज बि न आहे, किन वटि सिज आहे त उन्हनि खे वरी अहिड़ो तिड़को मुयसरु न आहे। उहे जहाज़नि ते सफ़र करे पंहिंजे जिस्म खे सेकण उस वारे मुल्कनि जे अंदरि वेंदा आहिनि। यदा ख़बर आहे त माना जीअं टूर हूंदो आहे न, मोकल जे वक़्त में 7-7 ॾींहं, 8-8 ॾींहं, 10-10 ॾींहं, 20-20 ॾींहं, महीनो, 3-3 ॾींहं, इहे पंहिंजे जिस्म खे सिज जो तिड़को ॾेखारण जे लाइ पंहिंजे मुल्क मां जहाज़नि ते सफ़र करे ॿियनि मुल्कनि में वेंदा आहिनि। सुभान अल्लाह पाक अवां असांखे इहा नेमत पंहिंजे घर वेठे अदा फरमाई। ऐं रब इन्हनि जे अंदरि केॾी शिफ़ा रखणु फरमाई आहे। केतिरनि डॉक्टरनि खां पुछो, इहा सिज जी रोशनी केतिरनि बीमारियुनि खां अल्लाह सां, ख़ासि करे हॾनि जी मज़बूती जे लाइ हिन में शिफ़ा रखणु फरमाई अल्लाह सां। सुबुह इत्तिफ़ाक़ सां अध मथे में सूर हुयो, सिज ते 2-3 मिंट वेठो, अध मथे सूर ख़तमु थी वियो। अल्लाह पाक इन्हनि जे अंदरि वरी नेमतूं रखणु फरमायूं। फरमाई त वरी तव्हां कमर खे ॾिसो, इन चंड खे ॾिसो, सिज खे ॾिसो, सिज कीअं जेको आहे अल्लाह जे हुक्म सां कॾहिं विच तां हले थो त गर्मी आहे, वरी साईं पासे खां हले थो त सीधो अची वञे। वरी न चंड खे ॾिसो, इहो चांडो की चांडाण में अल्लाह पाक मथां जेको आहे कनेक्शन रखणु फरमायो। तव्हां सिग्नलनि ते हैरान थींदा त मोबाइलनि जा सिग्नल कीअं था अचनि, हेॾे जेको आहे आवाज़ कीअं थो वञे। रब पाक उतां हिनखे चंड खे चमकाए करे तव्हांजे अंब जेको तव्हांजे हैदराबाद जे हिन बाग में बीठो आहे, उन में अल्लाह से रस थो करणु फरमाए। सुभान अल्लाह, उनखे मिठो करण ते क़ादिर अल्लाह जी ज़ात आहे। पाणी हिकिड़ो ई आहे, ज़मीन हिकिड़ी आहे, उन मां अल्लाह पाक उन मां ई जेको आहे अंब खे बि सैराब थो करणु फरमाए, कणिक बि उन मां, त वरी चांवर बि उन मां, हर क़िस्म जा फल फ्रूट उन ई पाणी ऐं मिटीअ मां पैदा करे अल्लाह पंहिंजी कुदरत जे तरफ़ मुतवज्जिह करणु थो फरमाए। सुभान अल्लाह, फरमाईंदा कुल्लु यजरी लिअजलिन मुसम्मा, हर शइ हले थी पंहिंजे मुक़रर वक़्त में। का बि शइ कुदरत अल्लाह पाक जी मख़लूक हेॾे होॾे नथी थिए, सवाइ हिन इंसान जे, इंसान खे इख़्तियार न तॾहिं हेॾे होॾे धिका कई थो। ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम, अल्लाह पाक इहे निशानियूं ॿुधाए फरमाई त इहो तव्हांजो अल्लाह आहे जंहिंजी बादशाही आहे।
बेशक ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम लहुल मुल्क, यो अल्लाह आहे तव्हांजो जेको तव्हांजो रब आहे, उन जी बादशाही आहे। वल्लज़ीन तदऊन मिन दूनिही मा यमलिकून मिन क़ितमीर, फरमाए जिन खे तव्हां अल्लाह जी ज़ात खे छॾे करे सॼो था, मा यमलिकून मिन क़ितमीर, फरमाई त इहो जेका खारक हूंदी आहे न, खारक खाओ त उन जी जेका गुठली हूंदी आहे, खखड़ी जंहिंखे चवंदा आहियूं, त उन जे मथां जेको छिलको हूंदो आहे न, फरमाई त उन जे ठाहिण ते बि इहे क़ादिर न आहिनि, बेशक इन छिलके जे ठाहिण ते बि इहे क़ादिर न आहिनि। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात एॾी वॾी आहे, उन जे मुक़ाबले में इन्हनि खे दाड़ियो। ऐं केतिरा मुस्लमान जेको आहे इन शइ जे अंदरि जेके इन फाथा पिया हूंदा आहिनि दीन जी मालूमात न हुजण जे करे, हाणे हिकिड़े माण्हू चयो त साईं जेको आहे इंडिया में या फलाणी जात वतन माण्हू पथरनि खे पूॼींदा, पथरनि खे पूॼींदा, त मूं हुन ते लिखियुमि त जेको आहे जेको अल्लाह जी ज़ात खे छॾे करे ग़ैरनि जे दर ते वेंदो त उहो पथर त छा हर शइ ग़लाज़तुनि खे बि पूॼनि था, उहे त पेशाब पीअनि था। साईं मुंहिंजे खे चवां थी इहे उनजो गऊं जो इहो गोबर बि खाई था वञनि, उन्हनि में चवंदा आहिनि शिफ़ा रखियल आहे। त मुस्लमान जेको आहे उते लिखे थो, चवे थो त असां मुस्लमान बि त काबे खे जेको आहे सजदो कंदा आहियूं न। हाणे इहा हालत आहे, माना वास्तो न हुजण जे करे, दीन सां वास्तो न हुजण जे करे मुस्लमान जो इहो हाल आहे। मुस्लमान जे अंदरि इहा वरी तौफ़ीक़ बि न, अॼुकल्ह हर को जो पाण दीनदार थी वियो आहे न, मूं हाणे जवाबु ॾींदोमांइ त जेको आहे मुंहं में हया ई कोन रहंदो। त पर इन्हनि शयुनि जी आम माण्हू खे ख़बर न आहे त जिन शयुनि जी ख़बर न हुजे त उहो पंहिंजे उसूल खे मज़बूत करे पोइ इन शयुनि खे छॾे ॾे। हिकु हिकु ॻाल्हि खे जेकॾहिं वठी करे माण्हू हलंदो त पोइ हुनजे लाइ आलिम थियणो पवंदो। आलिम थियणु हर मुस्लमान ते फ़र्ज़ु कोन्हे, त उहा त शइ ख़बर पवंदी इल्म सां। इहा त मुफ़्ती खे या आलिम खे ख़बर हूंदी त बाबा असां काबतुल्लाह खे सजदो न कंदा आहियूं, बल्कि अल्लाह जे हुकुम जे करे एॾे मोह करे सजदो कंदा आहियूं। जीअं अल्लाह पाक जो हुकुम पहिरियां बैतुल मुक़द्दस खे सजदो करण जो हुयो त उन पिया सजदो कयूं, जॾहिं रब जो हुकुम फिरियो त वरी हाणे काबतुल्लाह जे तरफ़ मोह करे सजदो अल्लाह जी ज़ात खे कंदा आहियूं। सुभान अल्लाह बेशक अल्लाह जो हुकुम, अल्लाह जो हुकुम क़ुर में आहे, तव्हां जहिड़ो क़ुर जहिड़ो दलील आहे त ॾेखारियो, हमरा पातो न क़ुर जहिड़ो को किताब आहे त ॾेखारियो, उहो त असां 14 सालनि खां रड़ियूं था कयूं, आहे क़ुर जहिड़ो किताब त ॾेखारियो न, मथो छाजे लाइ दाड़ो। रब जो को अहिड़ो हुकुम तव्हां वटि आहे त ॾेखारियो। असां वटि त अल्लाह जो हुकुम आहे, अल्लाह पाक हुकुम फरमायो त तव्हां इन शइ फवल वजह का शतरल मस्जिद हराम, तव्हां पंहिंजे चेहरे खे मस्जिद हराम जे तरफ़ कयो सजदो। अल्लाह ईअं न फरमायो त मस्जिद हराम खे काबे खे सजदो कयो। अॼु बि जेको आहे मसइलो इहो आहे, जेकॾहिं को माण्हू बज़ात ख़ुदि काबतुल्लाह जी दीवार जो नियत करे उनखे सजदो कंदो त इहो काबर थी वेंदो, बल्कि तरफ़ उहा आहे हुकुम अल्लाह जी ज़ात जो, हुकुम अल्लाह जी ज़ात जो तरफ़ जेको आहे काबतुल्लाह वारो आहे। त इहे शयूं काफ़ी जेके माण्हू खे ख़बर न आहे, हर माण्हू त आलिम कोन हूंदो, उन्हनि खे इन शयुनि जी ख़बर न हूंदी। पर माण्हू जेका माण्हू जे चवण में कि असां बि त पथर खे था सजदो कयूं न, इहो असल में वाणियुनि जी तबलीग जो नतीजो आहे। जो वाणियूं अहिड़ी तबलीग करे थो त तव्हां असां में कहिड़ो फ़र्क़ु आहे, तव्हां बि त पथर खे था पूॼो, असां पथर खे था पूॼूं, पोइ तव्हां असां में फ़र्क़ु कहिड़ो आहे। उन शइ जे लाइ उहा अवेयरनेस खपंदी न, सॼा बेदारी खपंदी, उन बेदारी जे लाइ महिनत करणी पवंदी, इल्मु खपंदो। काफ़र एॾी महिनत करे थो जो पंहिंजी ॻाल्हि मुस्लमान खे मञाई वियो, मुस्लमान जेको सच ते आहे उहो पंहिंजी ॻाल्हि काफ़र खे मञाइण ते क़ादिर न आहे, रहंदो वरी मुस्लमाननि जी ॻाल्हि जे मथां एतिराज़। ख़ैर अल्लाह से हिदायत अता फरमाए, फरमाईंदा वल्लज़ीन तदऊन मिन दूनिही मा यमलिकून मिन क़ितमीर इन तदऊहुम ला यस्मऊ दुआकुम, जेकॾहिं तव्हां इन्हनि खे सॾींदव तव्हांजो सॾु न ॿुधंदा, ला यस्मऊ दुआकुम, तव्हांजो सॾु न ॿुधंदा, वलौ समिऊ, ऐं जेकॾहिं ॿुधऊं बि सही, बिल फर्ज़ ॿुधंदा त कोन, पर जेकॾहिं ॿुधऊं बि सही, जीअं हिकिड़ो ताक़ीद सां चइबो आहे न, क़ुर फरमायो मस्तजाबू लकुम, तव्हांजे सॾ जो जवाबु नथा ॾेई सघनि, जेकॾहिं बिल फर्ज़ ॿुधऊं बि सही तव्हांजे सॾ जो जवाबु नथा ॾेई सघनि। वयौमल क़ियामत यकफुरून बिशिरकिकुम, ऐं क़यामत जे ॾींहुं जेके काफ़िर आहिनि इहे बि पंहिंजे शिरक जो इनकार कंदा, इहे बि चवंदा रब असां मुश्रिक किथे हूंदा हुआसीं, असां त पका मुवैद, पोइ अल्लाह से वरी हुननि जा अमाल नामा साम्हूं ॾेखारींदा, हे भेण अहिड़ा कूड़ दाणो। फरमाईंदा वला युनब्बिउक मिस्लु ख़बीर, जिन खे सॾनि था अल्लाह जी ज़ात खां सवाइ, इहे त हिकिड़ी ज़र्रे बराबरि बि ख़बर ॾियण जो ताक़त नथा रखनि, इन्हनि खे कंहिं बि शइ जी ख़बर न आहे। अल्लाह पाक खां दुआ आहे अल्लाह से अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।